अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स। जी त पहिरें अल्फाबेट जी क्लास पढ़ी आयासीं ए खां वठी करे ज़ेड ताईं। ठीकु आहे त बाबा सिंधी जे कहिड़े अखर लाइ इस्तेमालु थींदो आहे या उर्दू जे कहिड़े अखरनि जे लाइ इस्तेमालु थींदो आहे, बी कहिड़े अखरनि जे लाइ इस्तेमालु थींदो आहे, सिंधी जे ऐं कहिड़े हुन हाणे उन में जेको वर्ड आहे सी, सीन लाइ बि इस्तेमालु थींदो आहे ऐं काफ लाइ बि इस्तेमालु थींदो आहे। हाणे असांखे कीअं ख़बर पवे त बाबा हे सी सीन जो आवाज़ कढे थी पई या हे सी काफ जो आवाज़ कढे थी पई। जेकॾहिं कंहिं लफ़्ज़ में सी खां बाद आए ई वाई अचे त उहा सी असांजो सीन जो आवाज़ कढंदी। कंहिं बि लफ़्ज़ में सी खां बाद आए ई वाई अचे त उहा सी असांजो सीन जो आवाज़ कढंदी। हाणे ॾिसो हे सी आहे सिनामून, सिनामून, सिनामून माना दालचीनी, सिनामून माना दाल चीनी। हाणे ॾिसो सी खां बाद आयो हे सी सी जो आवाज़ कढी। जेकॾहिं सी खां बाद ई अचे सी ई एन ई एम ए सिनेमा, सिनेमा। हाणे सी खां बाद ई आयो त सी सीन जो आवाज़ कढी, सी सीन जो आवाज़ कढी। जेकॾहिं सी खां बाद वाई अचे पोइ उहा सी सी जो आवाज़ कढी, सी वाई सी एल ई साइकिल, साइकिल माना साइकिल। हाणे सी खां बाद वाई आयो त उहा सी सीन जो आवाज़ थी वियो। हाणे इहा ॻाल्हि क्लियर थी वई त जेकॾहिं कंहिं लफ़्ज़ में सी खां बाद आए ई वाई अचे त उहा सी असांजो सीन जो आवाज़ कढंदी। जेकॾहिं हे ताईं क्लियर थी वियो। हाणे अचो सी किथे काफ जो आवाज़ कढंदी। जेकॾहिं सी खां बाद एल ए ओ यू के अचे त उहा सी काफ जो आवाज़ कढंदी। उहा सी या वरी सी के लफ़्ज़ जे आख़िर में अचे ऐं उन खां बाद कोई भी वाविल लेटर न अचे त उहा सी भी काफ जो आवाज़ कढंदी। हाणे कहिड़े तरीक़े सां जेकॾहिं सी खां बाद एल अचे, सी खां बाद एल आयो इहो थी वियो सॼी क्लास। ठीकु आहे, क्लास माना क्लास या दर्जो। हाणे तव्हां ॾिसो सी खां बाद एल आयो उहा सी काफ जो आवाज़ कढी। जेकॾहिं सी खां बाद एल के अचे सी ए के ई केक, केक। हाणे ॾिसो सी खां बाद ए आयो उहा सी काफ जो आवाज़ कढी, केक माना केक। जेकॾहिं सी खां बाद ओ अचे उहा सी भी काफ जो आवाज़ कढंदी। हाणे ॾिसो सी डबल ओ के कुक, कुक माना पचाइण, कुक माना पचाइण। हाणे सी खां बाद ओ आयो उहा सी काफ जो आवाज़ कढी। जेकॾहिं सी खां बाद यू अचे उहा सी भी काफ जो आवाज़ कढंदी। सी यू पी कप, हे कप, कप माना कोप। हाणे ॾिसो मां सी खां बाद यू आयो उहा सी असांजो छा जो आवाज़ कढी, काफ जो आवाज़ कढी। जेकॾहिं सी खां बाद के अचे त उहा सी भी काफ जो आवाज़ कढी। सी एल ओ सी के क्लॉक, क्लॉक माना क्लॉक घड़ियाल। ठीकु आहे। हाणे सी खां बाद के आयो, सी खां बाद के आयो उहा सी भी असांजो काफ जो आवाज़ कढी। उहो ई ॾिसो। हाणे चवे पियो जेकॾहिं सी के लफ़्ज़ जे आख़िर में अचे ऐं उन खां बाद कोई भी हर्फ इल्लत लेटर न अचे उहा सी भी काफ जो आवाज़ कढंदी। मिसाल इज़ोटेरिक, इज़ोटेरिक, राज। हाणे ॾिसो आख़िर में सी आयो उन खां बाद कोई भी लेटर हर्फ इल्लत न आहे उहो सी भी असांजो काफ जो आवाज़ कढे। सो इहा ॻाल्हि प्रूव थी वई। जेकॾहिं कंहिं लफ़्ज़ में सी खां बाद एल ए जेकॾहिं आर भी अचे
आर बी सॉरी क्राउन C R O W क्राउन क्राउन मना काम क्राउन मना काम सी का बाद आर आयो उआ सी भी काफ जो आवाज के सो प्रूफ थी हो L A O U के आर जेकरे के लफ्ज आखिर में अचे तो उआ सी काफ जो आवाज करंदी या वरी एड़े सी जेको के बे अल्फाज जे आखिर में अचे आई उन्हीं का बाद कोई भी हर्फ इल्लत वावल अखर न वजे तो सी भी काव जवाब करती थी ना ये मिसाल भी बड़ी सको तो क्या प्रूथियो सी का बाद ए आयो सी काव जवाब के लिए सी का बाद ए आयो सी काव जवाब के लिए सी का बाद ओ आयो सी काव जवाब के लिए सी का बाद यू आयो सी काव जवाब के लिए सी का बाद के आयो सी काव जवाब के लिए आखिर में सी अब कोई भी लेटना है वो भी काव जवाब के लिए सी का बाद आर आयो तो वो सी भी काफ जवाब के लिए इनमें क्लियर थी हो तो कहते हैं सा सी के सीन जले इस्तेमाल क्यों और कहते हैं सा सी के काफ जले इस्तेमाल क्यों फर्दर में को सवाल तो आगे पूछा करने तो पूछा कर सको तो मेहरबानी